DJ दिलखुश म्यूजिक बाय वीडियो स्टूडियो। बिया गोरे गोरे गाल भइल 16 के साल। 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 अपन जवाना देखा के तरसावेले कि बकलो लई छौरी, कि बकलो लई छौरी रोज यारब के घर बोलावेल। कि बकलो लई छौरी रोज यारब के घर बोलावेल। बिया गोरे गोरे गाल भइल 16 के साल। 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 अपन जवाना देखा के तरसावेले चंदन मोबाइल कि बकलो लई छौरी रोज यारब के घर बोलावेल। कि बकलो लई छौरी रोज यारब के घर बोलावेल। रोज यारब के घर बोलावेल। डीजे दिलखुश भेजा बाजार। म्यूजिक बाय वीडियो स्टूडियो। अपन सीना से ओढ़ने हटावता रे रोजो नया नया लड़का पटावता रे। ओ अपना सीना से ओढ़ने हटावता रे रोजो नया नया लड़का पटावता रे। छोरी बनेले ढाका से आँख मारेले कटक कि जवानी के रस पियावेले। डीजे दिलखुश भेजा बाजार। लई छौरी कि बकलो लई छौरी रोज यारब के घर बोलावेल। कि बकलो लई छौरी रोज यारब के घर बोलावेल। DJ दिलखुश डीजे दिलखुश भेजा बाजार। म्यूजिक बाय वीडियो स्टूडियो। घर से निकले ली गई के सलहो सिंगार एक पीछा पड़ेला लइका हजार। घर से निकले ली गई के सलहो सिंगार एक पीछा पड़ेला लइका हजार। मारे अखिया से गोली टाइट पहिनले चोली अपन खिलला जवानी मुरझावेले। चंदन मोबाइल भेजा कि बकलो लई छौरी रोज यारब के घर बोलावेल। कि बकलो लई छौरी रोज यारब के घर बोलावेल। रोज यारब के घर बोलावेल। चंदन मोबाइल भेजा हजार। म्यूजिक बाय वीडियो स्टूडियो। राइटर हरे राम के करेले वेरी वेरी फोन जाके घूमे लेने देश निरंजन के संग। राइटर हरे राम के करेले वेरी वेरी फोन जाके घूमे लेने देश निरंजन के संग। कहे मनीष बिहारी धके धले एकबारी डीजे दिल खुश के मुंडवा कावेले। कि बकलो लई छौरी, कि बकलो लई छौरी डीजे दिलखुश भेजा बाजार। घर बोलावेल।
कि बकलो लई छौरी रोज यारबू के घर बुलावेले। अपने नाम का डीजे गाना मिक्सिंग के लिए संपर्क करें चंदन मोबाइल 1000